महाराजाय मयज्ञाय भवत्याय चर्मकिंसराय चयराय चर्मकुपदने च प्रोक्तये चर्मकोट्याय क्रियाय चर्मस्तल्प्याय गैर्याय चर्मकात्याय विपरीताय चर्मो हृदयाय निवेद्याय चर्मो भागसव्याय रजस्याय चर्मो सुस्त्याय हृत्याय चर्मो लोभ्याय दोलभ्याय चर्मो मूर्व्याय दूर्व्याय चर्मो वर्ण्याय बन्धसत्याय चर्मो प्रक्रमाणाय साभिघ्नते चर्मो आकितते च प्रकृते चर्मो वग्रहे ज्यते मानाय हृदये नमो विचिनहे नमो विचिन्नते नमो हानिर्गते नमो हानिर्गते नमो सुपरगाः तुदे कर्म विवाणा भगन्ना भगन्ना विना चरित्रे रुद्रस्तवानन्यते अस्तु देवन्तु देनाः पयनो रुद्रस्य हेतु वनक्तु भरे देशस्तु कर्मतनकाय अवत्यनाः भवत्तु समस्तु नेतृत्व गाय तनयाय मदय मेरुत्तम शिवतम शिवोः शिवराभवे परमे विचायिन निदाय हृत्तु विसाह आसन निराह विप्रदायिने विकिरित विलोकित नमस्ते अस्तु भगवः यास्ते परप्रहृदये यज्ञमस्तु देवबन्धुदाः